भोला के होवत हे बिहाव हो। चलो जाबो बरतिया। आओ, गीत के बोल से आप मन ल स्पष्ट हे कि मामला का हे, प्रकरण का हे, शंकर भगवान के बिहाव। तो आओ, अर्धरात्रि के बेला में बाबा भोलेनाथ के विवाह के भजन, आप सबला बारात जाना है, शामिल होना है। चलिए, थोड़ा दोनों हाथ ऊपर करके दिखाएंगे कौन कौन जा रहा है बारात भाई। बोलो श्री शिवाय। वो सीट पोगरा जात, सीट पोगरा। तो सभी को जाना है ना। नी जमे ते मन खिड़की तीर में बैठू, लौंग लाइची धर के, पेपर जठा के, चिंगम चबाते। लेकिन जाना है, है ना भाई, सबको जाना है। चलिए, बोलो शंकर भगवान की। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। जाबो बरतिया रे, जाबो बरतिया, जाबो बरतिया रे, जाबो बरतिया। अउ दुल्हिन के, दुल्हिन के का नाम बहिनी हो? हाँ, देखो, आजकल के ब्याह होतिस ना, त एकदम ऐसे पीछू में ऐसे एकदम थर्माकोल के दिल बने रहतिस, चिक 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 चिक, अभरक में एकदम लिखाइस हे, चंदू संग। खाली स्थान के मन में पहला लड्डू फूटा। भाई, जाहिर सी बात है, शंकर भगवान दूल्हा है तो दुल्हन कौन? दुल्हिन के पार्वती नाव हो, चलो जाबो बरतिया। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। सांप के माला अउ बिच्छी के बाला। सांप के माला अउ बिच्छू के बाला। कनिहा म पहिरे तैं बघवा के छाला। कनिहा म पहिरे तैं बघवा के छाला। बघवा के छाला भोला, बघवा के छाला। बघवा के छाला भोला, बघवा के छाला। भोलेनाथ के गला म सांप के माला, कान में बिच्छी के बाला अउ बघवा के छाला। भोलेनाथ दुनिया ल संदेशित करिस कि बेटा, जितना चादर उतने पैर फैलाओ। देखा सीखी में एकदम बड़े आदमी टाइप से खर्चा मत करो, कर्जा बोड़ी में बोजा जाहू। आखिरी में ठिकाना नहीं रहे, कर्जा माफी होही त नहीं तेकर, ऐन वक्त में फिर धोखा खा जाहू, है ना? शंकर भगवान जानत रहिस कि फ्यूचर में लॉकडाउन होवइया हे, त हम सबके बिहाव शंकर बिहाव टाइप से, लॉकडाउन के बिहाव मन शंकर बिहाव टाइप से होए नहीं। एकदम दुखम सुखम। इहाँ होए काकरो लॉकडाउन में? होए होही त मन बताहू नहीं। मतलब ये है कि मोला मालूम रहतिस ना त मैं रुक जा रहतेंव 5-7 साल। मजाक नहीं करूँ, सुबह सुबह मजाक करूँ यार। मतलब गरीब आदमी मन बर एक नंबर बिहाव रहिस गा। हाँ, मस्त ना, 5 लाख उड़ाए के जरूरत नहीं है, एक ठी गाड़ी लगा के भांवर पार के हर्रा लगन फिटकरी रंग चोखा। नहीं भी मतलब गरीब आदमी मन बर एकदम बहुत बढ़िया समय रहिस हे लॉकडाउन मोर हिसाब से भाई, लेकिन अफसोस मोर हो चुके रहिस हे तो मैं ध्यान नहीं देंव, मैं हटा के। शंकर भगवान के ड्रेसिंग देखो आप, जो है, जो प्राप्त है वो पर्याप्त है, है ना? सांप, बिच्छी, बघवा, छाला माला, उसने तुमन करो कि नहीं कहा, लेकिन ये शिक्षा मिलथे कि हमला ज्यादा ढम ढम नहीं करना। आजकल तो एकदम ना, पहली एक जोड़ी में बिहाव होए, चाहे बोरा रंग में सड़बड़ा जाए, चाहे हरदी में चिटिया जाए। आजकल ना एकदम बरात जाके जन शेरवानी अलग, फेरा के समय शेरवानी अलग, ओकर बाद में चौथिया का हाथ लेना, ऐसे चुटई छरिया के एकदम सिविल में घूमत रही दूल्हा डिंगहा टाइप के। माँ कसम। अउ रिसेप्शन के जान कोट अलग, ब्लेजर एकदम यूं, जेठ के महीना में दंदिया के मर जाए दूल्हा डउका भले, लेकिन फैशन में कोई टाई कसा रही, एक आध कन हवा पानी जाती ते फिलफिली इसे वाले वेटर वाले। ये आजकल के मतलब जेकर जमत ते मन करो भाई, मोला देख मरी आथे, मैं हल्का में निपटात रहेंव। हाँ, शंकर भगवान के तेल हरदी चुपरिया नहीं रे भैया। त शंकर भगवान काला चुप रहिस? राखड़ कबे त एकदम पोटास टाइप से लगथे। राख कहिले, भस्म कहिले, भभूत कहिले त मस्त लगथे सेटिंग। अउ राखड़ कबे त थोड़ा सा डीएपी ओपी टाइप से लगथे तो। अरे अंग में भभूति रामा हो, चलो जाबो बरतिया। बोलत होवत बिहाव हो, चलो जाबो बरतिया। हाथ म त्रिशूल डमरू बिराजे। हाथ म त्रिशूल डमरू बिराजे। बैला सवारी मा नइ लागे लाजे। बैला सवारी मा नइ लागे लाजे। नइ लागे लाजे, तोला नइ लागे लाजे। नइ लागे लाजे, भोला नइ लागे लाजे। एक हाथ में त्रिशूल भोलेनाथ के, अउ एक हाथ में डमरू। आँखी के ठन नहीं भैया, एक ठो बैक कैमरा टाइप से नहीं दे रहे थे यहाँ पे शंकर भगवान के सेंटर में, वो तीन आंखी वाले दूल्हा बने। चार आंखी वाले दूल्हा देखे हो? नहीं देखे हो? देखो, नहीं देखो तो है अपने पास, पीछे से आ रहे हैं, एंट्री मारेंगे अभी। देखो, 1-2 बजे रात कनी से मड़वा में करिया चश्मा लगा के बैठे रहते ना दूल्हा डौका में। तेला मैं चार आंखी वाले दूल्हा समझता हूँ। क्या मतलब है भाई, इतना रात की करिया चश्मा लगा के? ते त बता मोला, ये फैशन ही नहीं, ये फैशन ही नोय, हव कथ नोय। इसने तोर काजर माजर सार मेटा गे, उस निंदक मारे भूल भुलैया मझुलिका बरोबर। अउ लगाएस भी तो एकदम जैसे बर्फ बेचैया टाइप से, नहीं ते मोतियाबिंद का ऑपरेशन करा के इसने लगाबे थोड़े जानी तो दूल्हा। इस प्रकार से लगाइए। ये हमारा आर्गन वाले खड़ो हो जा, नहीं दिखत हो। ऐसा लगाओ ना भाई, जैसे नील कमल टाइप से। तो नहीं, ये एकदम करिया वाला। करिया चश्मा ना अब आदमी ना फैशन के लिए नहीं लगाते, फिर उस निंदा में उंघा के लगा लेना है, तो उंघा दे भीतरी में, कोई टेंशन नहीं रहा। या तो परघौनी के नहीं से सर्फी जतनी तो यो, यो करे के लगा। तीसरा मोर नहीं समझ आया ना भाई। ये आजकल के, अच्छा, गाड़ी मोटर के दिन ब दिन समस्या बढ़त जात हे। पहिली ना ट्रैक्टर उक्टर में जाए नहीं बरात, गाड़ा बइला के बाद ट्रैक्टर में जाए, 40 सीटर ट्रैक्टर में 150 आदमी भरे, नहीं हमार चलही तन हमार ही ना रे। अउ एक्चुअल में हमा जाए आदमी। फिर धीरे धीरे अपडेशन होइस तो मेटाडोर, डीआई, फिर बस, बस में भी चालू हो गया। अब दूल्हा नहीं बैठे बस में, अब दूल्हा बस में बैठथे, दुल्हन के बस में हे ते नहीं। क्यों? अलग अलग गाड़ी में सेटिंग से जाथे, दूल्हा गाड़ी अलग, दोस्त यार मन के गाड़ी अलग, कैमरा वाले मन के गाड़ी अलग, लेडीज गाड़ी अलग, डोकरा गाड़ी अलग। क्यों? एक ठो गाड़ी में एकदम जाबे ना भर भरा के, तो रुकत रुकत जाबे हो, रुकत रुकत जा लगे, तुम नहीं समझ, तुम समझ गए हो। तो तहन खड़ो कर दी 15 मिनट ले, तुमन असकटाहू, कहाँ चल दे हो? दुआर पानी गए हो वो बेटा, जात ना दुआर पानी नहीं जा रहा है अंधरी, तुमन दुआर में खड़ो करके ओमन पानी पर जा रहे हो। अउ तुमन दुआरे पानी गए का, तेकर सेती अलग अलग गाड़ी में निकलो, मिलते हैं परघौनी टाइम से। अउ ओकर बाद तुरंत फस ले धरमपुरा में रुकी, 7-8 ठो ला दे। अउ चिल्हर बाँची तेकर मूंग दार अउ पानी पहुँचिया। अउ डिस्पोजल, बे नहीं लागे ना डिस्पोजल, वो तो पतरी पटे जमन कर भास खाबो रे, चोरा चोरी के या। ये आजकल के स्थिति हे बरतिया मन। शंकर भगवान गाड़ी, गाड़ा नहीं फांदी, साइकिल नहीं, पहले टिकान में साइकिल आते कर सीट में बैठ के रेंगाए से ढेढ़ा यूं से परघौनी चले देगा, है ना भाई? भोलेनाथ कामे गिस बरात, यस सर। अउ बइला भी, हाँ, एक बार थोड़ा ताली तगड़ी बजनी चाहिए। मोर महादेव बइला म चढ़ के आवे, मोर भोले बाबा डमरू बजावत आवे। मोर महादेव बइला म चढ़ के आवे, मोर भोले बाबा डमरू बजावत आवे। तब बइला, बइला टाइप से नहीं रहिस हे, मतलब कमजोर टाइप के बइला के वर्णन आथे रामचरित मानस, बहुत कमजोर बइला, मतलब ये पैड वाले टाइप से आदमी बैठ जाती तो ओकर कनिहा टूट जाती, मतलब इतना कमजोर बइला के। हव भाई, झांकी उंकी देखत हो, है नहीं? अब बइला मान लो, बेचारा गौतम असन रही, मतलब थोड़ा सा स्लिम स्लिम। अउ शंकर भगवान यहाँ हमर पैड वाले टाइप से, यहाँ टाइप से 4 घंटा ओकर परघौनी खोल दो, ओकर कनिहा म चढ़ रहा कबे, ओकर स्पाइनल कॉर्ड के का होही, रीढ़ के हड्डी के, ऐसा ओकर पीठ के हाड़ा टूटही, कापसी म लेगबे त वापसी कर दिही। एला पीपरखार नहीं, देवसरा म ट्राई मारो कहिके, है ना भाई? शंकर भगवान के विचित्र बइला। बने बने तोला जानेंव भोला, अब मैं भभोतरा म आए हो। बने बने तोला जानेंव भोला, अब मैं भभोतरा म आए हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़वा बइला में जाए हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़वा बइला में जाए हो। बने बने तोला जानेंव भोला, अब मैं भभोतरा म आए हो। बने बने तोला जानेंव भोला, अब मैं भभोतरा म आए हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़वा बइला में जाए हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़वा बइला में जाए हो। अइसे तइसे पहुंचिन रे भइया, कोन गांव? हिमाचल नगरी, है ना? तो आजकल तो ना बरतिया मन ला इसने स्टेज में एकदम बैठारही, खवाही पियाही, केला, सेब, मिक्सचर, जलेबी, रसना वसना, यो यो करे के लरघा जाही नहीं, लंघन परघा दिही त लरघा जाही। इसलिए त पहिली ना अइसे जब सामुदायिक भवन नहीं रहा, पंडाल चंडाल नहीं रहा ना, तब बरतिया मन ला कते कर खड़ो करे, लक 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 लक, जब जेठ के महीना मंझनी मंझना बरतिया आवय, त कते कर खड़े करे बहिनी बरतिया मन ला वो? यस। बर तरी खड़े बरतिया, बर तरी खड़े बरतिया के, लिम तरी खड़े कहाँ, के लिम तरी खड़े कहाँ। अउ पहुँचे हिमाचल के गाँव, चलो जाबो बरतिया, भोला के होवत हे बिहाव, चलो जाबो बरतिया। कोनो मन गोरा नारा, कोनो कलवा बेंदरा। कोनो मन गोरा नारा, कोनो कलवा बेंदरा। कोनो मन नवा पहिरे, कोनो पहिरे चेंदरा। कोनो मन नवा पहिरे, कोनो पहिरे चेंदरा। कोनो पहिरे चेंदरा रे, कोनो पहिरे चेंदरा। कोनो पहिरे चेंदरा जी, कोनो पहिरे चेंदरा। किसम किसम के बरतिया भोलेनाथ के। कई झन मन भयंकर पतला रहय, कई झन मन भयंकर देहे पाँव वाले रहय, कई झन मन एकदम इंग्लैंड वाले मन टाइप के एकदम ललबेदरा पांड़रा, तो कई झन मन बेचारा मन दक्षिण अफ्रीका टाइप से भी रहय। मतलब सांझ की 5 बजे के बाद दिखना बंद हो जाय, मन कतनो ब्राइटनेस बढ़ा ले, जूम कर ले, त दिखबे नहीं करे। बादर आ रहिथे त दिखबे नहीं करे, हैं हैं कहिथे त दांत देख के जानथे, हाँ जा ये बरतिया ये भी। ऐसे ऐसे बराती भोलेनाथ के, काकरो एक भी हाथ गोड़ नहीं है, कुम्हड़ा टाइप के घचकात घचकात लेगे वाले, काकरो शरीर भर हाथे हाथ गोड़े गोड़, कोरोना वायरस टाइप से। कई झन के एक नाक, न कान, न मुंह, कुछ नहीं, एकदम प्लेन। कैसे दिखे आदमी, कल्पना करो प्लेन के। मसाला कल्पना मत करो। छत्तीसगढ़ मात्र एक ऐसा राज्य जहां प्लेन का मतलब हवाई जहाज नहीं होता, इधर दूसरा होता है शोले, यूनिक, का है? रोमियो इत्यादि इत्यादि। तो का, हाँ, एक करिया वाला बात है। कई झन के मतलब ना नाक कान मुंह कुछ नहीं है, कई झन के शरीर भर नाके नाक, काने कान, मुंह, आंखी आंखी जग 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 मरकरी लाइट टाइप। कई झन के एक भी मुंह नहीं है, कई झन के इतना कन मुंह, शरीर भर भोंगरा भोंगरा, गोंदली जोड़े चुंगड़ी टाइप के, पोरसइया मन त्रस्त रहय मन। हाँ, बिना मुंह वाले के रहत, मोला कार देत होबे, मैं कामे खाहूं कहत हे, तो ज्यादा मुंह वाले झोंका ना, मोर डहन ट्रांसफर मार दे। झोंकई झोंका खेलत हे मन। अब भूतवा मन करे खाव खाव हो। दरअसल बरतिया मन रथे भयंकर टेसिया, एकदम साफ बात। 11 बजे हांका पार दे, 2 बजे फलाना के बरात जाना हो, कि 12 बजे आदमी ठेला के पास मिट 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 बक बिक बक बिक नाक डहन ले गुंगो निकाले प्रैक्टिस करत रथे। नहीं आए ते मन खांस फुसा के। ना भाई, जे आदमी गुंजियाल पहिनथे त ओ दिन प्रेस करके पहिनही, जे आदमी गोबरहा चप्पल पहिनथे त ओ दिन एकदम जूता पहिनही, जे आदमी नहीं झोलहा रही तेला इन करके पहिनथे दबा दुबी के। हाँ, ये बरतिया मन के स्वभाव हे भाई। हमर जब बरात गे रहे, देखो एक आदमी के बारे में बता, एक्चुअल में आदमी ला अपन कमजोरी ला दबाना चाहिए, अपन बुराई छिपाना चाहिए। बरात गे ना, मोर कहे पहली बार बिहाव होइस। तो वो देखेंव मैं, आगू डहन कुर्ता ल पैंट में दबा रहा है, मस्त। अउ पाछू डहन पैंट ल कुर्ता में दबा रहा है। मैं कहता, ये कौन से तरीका यार विजेश? तो वो देख, वो मोर बताइस आंसर कि देख भैया, आगू डहन मोर कुर्ता चिरा गे हे, तेला पैंट में दबा हूँ कि, अउ पाछू डहन, you know what I am trying to say, डामर रोड मन उखड़े रथे, चौखड़ी चौखड़ी टपरत लेगथे नी ठेकेदार मन। ते ट्यूब पंचर होय, चौखड़ी काट के चटकान पहिली से गेटर उटर डाल के हमर समय चले बचपन ह, कथरी उथरी सुचुन का टाँका उका मार के इस प्रकार से हमर बचपन रहा है। तो भोलेनाथ, भोलेनाथ, भोलेनाथ के अइसन नहीं रहिस। वो बताइस कि भैया, आगू डहन कुर्ता चिरा हे तेला पैंट में दबा हूँ, पाछू डहन पैंट चिरा हे तेला कुर्ता में दबा हूँ। तोरे तो भाई सार हे दबार बल्लू के। अब भूतवा मन करे खाव खाव, चलो जाबो बरतिया, भोला के होवत हे बिहाव, चलो जाबो बरतिया। जाबो बरतिया रे, जाबो बरतिया। जाबो बरतिया रे, जाबो बरतिया। दुल्हिन के पार्वती नाव हो। अब तो तुमन ताली बजाओ, चलो जाबो बरतिया। भोला के होवत हे बिहाव, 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 चलो जाबो।